हेलो दोस्तों, नमस्कार। आप सब कैसे हैं? आप सब अच्छे होंगे। एक एक राष्ट्रीय गीत सुनाने जा रही हूँ। अच्छा लगेगा तो सब्सक्राइब कीजिएगा, वीडियो आगे बढ़ाइएगा। आप लोग के साथ आप लोग ज़रूर सुनिए। ए जी 15 अगस्त सुबह दिनमा, ए जी 15 अगस्त सुबह दिनमा, भारत भइले आजाद हो आजू के दिनमा, भारत भइले आजाद हो आजू के दिनावा। सुभाष चंद्र बोस ऐसन बड़े हो नेतावा, सुभाष चंद्र बोस ऐसन बड़े हो नेतावा, भारत कइले आजाद हो आजू के दिनावा, भारत कइले आजाद हो आजू के दिनामा। ए जी 15 अगस्त सुबह दिनामा, भारत भइले आजाद हो आजू के दिनामा। ए जी महात्मा गांधी ऐसन बड़े हो नेतावा, ए जी महात्मा गांधी हो ऐसन बड़े हो नेतावा, भारत कइलन आजाद हो आजू के दिनावा, भारत कइलन आजाद हो आजू के दिना।